साथियों अस्सलाम वालेकुम। हुसैन अब्बास तव्हांजे ख़िदमत में हाज़िर आहियां। ॾाढी ॾुखारी ख़बर आई आहे, गंगूमल ते हमिलो थियो आहे। गंगूमल सिंध जो बेबाक सीनियर सहाफ़ी आहे। पाण थाणा अहमद ख़ान जा रहाकू आहिनि ऐं उते हक़ सच लिखण जे करे उनखे शदीद तकलीफ़ूं आयूं, जंहिं करे हुन पंहिंजो अबाणो शहर छॾे वरी हैदराबाद आयो। हैदराबाद खां पोइ वरी उनजे तकलीफ़ुनि में घटिताई कान आई त हू पंहिंजो जेको आहे कहोल वठी पंहिंजा बचिड़ा वठी मटियारी शहर में अची वेठा, जिथे कुझु लोफरनि दहशतगर्दनि हुन ते हमिलो कयो ऐं उहो हमले में शदीद ज़ख़्मी आहे ऐं जामशोर जे इस्पताल में आहे। गंगूमल उन्हनि सहाफ़िन मंझां आहे जेके हक़ सच ॻाल्हाइण जा आदी आहिनि। इहा बि ॾात कुदरत वारे जी तरफ़ां हूंदी आहे मिलियल त कोई सच ते क़ाइमु रहे, जीअं असांजो साईं दस्तगीर भट्टी साहिबु आहे या अहिड़ा ॿिया खोड़ सहाफ़ी सीनियर दोस्त सियासी माण्हू जेके सच ॻाल्हाइण जे करे सख़्तु सज़ाऊं भोॻे रहिया आहिनि ऐं सच ॻाल्हाए रहिया आहिनि। असां जहिड़ा माण्हू, असांजे जेको अंदरि जो मुफ़्ती आहे उहो सच ॻाल्हाइण खां मुड़े नथो ऐं पोइ उन जे एवज़े में सज़ा बि मिले थी। सिंध में तक़रीबन जेके सहाफ़ी क़त्ल कया विया आहिनि ऐं जेके सहाफ़ी अज़ाब ऐं अताब भोॻे रहिया आहिनि उहो सिर्फ़ु सच ॻाल्हाइण जे करे। हूअं त असांजा 70 खां 80 सैकड़ो सहाफ़ी कंप्रोमाइज़्ड आहिनि ऐं वॾेरनि ऐं भोतारनि जा माण्हू आहिनि, उन्हनि जे पेरोल ते आहिनि, उन्हनि जे ख़र्चीअ ते हलनि था। ऐं कुझु सहाफ़ी आङुरनि ते ॻणण जेतिरा आहिनि जेके सच सां गॾु बीठा आहिनि ऐं सच जो साथ ॾियनि था पिया। सिंध में भोतार इंतिहाई ताक़त वारा पुलिस हुन वटि आहे, लोफर हुन वटि आहिनि, दहशतगर्द हुन वटि आहिनि, धाड़ेल हुन वटि आहिनि, पावर हुन वटि आहे, रेवेन्यू डिपार्टमेंट हुन वटि आहे, सरकार सॼी भोतार वटि आहे। जॾहिं सॼी सरकार भोतार वटि हूंदी त पोइ छो न इहो भोतार सच ॻाल्हाईंदड़ माण्हुनि ते ज़ुल्म कंदो। पर माण्हू हाणे ज़ुल्म सही थकिजी पिया आहिनि। हाणे भोतार जो जेको आहे वधीक ज़ुल्म न रही सघंदो सिंध में। गंगूमल ते जेको हमिलो करायो वियो आहे, जेका मूं वटि इंफॉर्मेशन आई आहे उहा इहा आहे त मलक असद सिकंदर जा पालियल माण्हू आहिनि, लोफर आहिनि, दहशतगर्द आहिनि, जिन गंगूमल ते हमिलो कयो आहे। इहे ॻाल्हियूं, इहे चौबोल असांजे सहाफ़ती हलकनि में आम आहिनि। हुन ते दस्तगीर भट्टी साहिब बि इशारतनि ॻाल्हायो आहे, गंगूमल पाण बि पंहिंजे दोस्तनि सां इहा ॻाल्हि कई आहे ऐं असद सिकंदर साहिबु जामशोरे ज़िले जो किंग आहे, उहा ॿी ॻाल्हि आहे त पाण वरी मलक रियाज़ जो मुलाज़िम आहे, नौकर आहे, वॾे ज़रदारी साहिब जो नौकर आहे ऐं पोइ को अहिड़ो वक़्तु बि आयो जो वरी पुलिस वारनि जी बि नौकिरी ॾींदो हो ऐं पोइ वरी हुन पंहिंजा मामला संभाले वरिता, जंहिंजे करे हू ज़िले में जामशोरे में अच्छे कारे जो मालिक आहे। मलक असद सिकंदर साहिबु पंहिंजे ज़िले जूं सभु ज़मीनूं जेको आहे सो मलक रियाज़ खे विकिणी ॾियूं, सरकारी पटनि प्लाटनि ते कब्ज़ा करायईं, मिसकीन ऐं मज़लूम माण्हुनि ते ज़ुल्म जारी वसारी आहिनि। थाणा अहमद ख़ान, थाणा बोला ख़ान, कोठड़ी, जामशोरो, सेवण ताईं इन्हनि पटनि जा माण्हू हुनजे अताब हेठि आहिनि। हेठों वरी उन जा काटकू दहशतगर्द आहिनि जेके धारी लोध खे अफ़गानियुनि जी मददूं कनि था ऐं अफ़गानी हिननि जा वोटर बि आहिनि, वोट में हिननि दाख़िल कराया हुननि जा। ऐं सहाफ़िन ते जेको सिंध में ज़ुल्म हले पियो, थिए पियो, उनजो कोई तदारक नथो थिए, छाकाणि त सहाफ़ती तनज़ीमूं बि विरायल आहिनि, सियासी माण्हू बि विरायल आहिनि, गिरोहनि में तक़सीम थियल माण्हू आहिनि, त पोइ केरु इंसाफ़ कर ॾींदो। सिंध जी अदालतुनि जो हाल कोई कोन्हे को, उहो असां तव्हांजे साम्हूं आहियूं। उते जेको आहे सो इरशाद राजाणी जे कातिलनि खे अदालत छॾे ॾिनो, उहो 4 सालनि जे अमार जतोई मासूम ॿार जे कातिलनि चयोसीं क़त्लु कयो आहे, उनखे हाई कोर्ट सिंध छॾे ॾिनो। के आगा ऐं अमजद ॿोयो जज। इहो हाल आहे जजनि जो, इहो हाल अदालतुनि जो आहे, त इंसाफ़ केरु करे। बहरहाल पाण दाहूं कंदासीं, कोकूं कंदासीं, रड़ियूं बाहियूं ॿारींदासीं, पाण कातिलनि खे वाउखो कंदासीं, पाण भोतारनि खे, ज़ालिमनि खे पाण उन्हनि खे वाउखो कंदा रहंदासीं ऐं पाण खे करणु खपे बि। सिंध में हुते इलाही सारा केस दाख़िल कया विया, अडियाला पहुचाइण जूं कोशिशूं कयूं वियूं ऐं सच ॻाल्हाइबो, सच ॻाल्हाईंदा रहंदासीं। गंगूमल खां इंसाफ़ कयो वञे
IG खे खपे, DIG खे खपे त गंगूमल जा जेके हमले आवर आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार करे फ़ौरन, ऐं सिंध जे साफ़ हिन में जेकॾहिं थोरो बि ज़मीर आहे ऐं गैरत आहे त सख़्तु एहतिजाज कनि, न त पोइ वली वञी भोतार जे रंधिणे जा जेको आहे सो नौकर थियनि, पोइ वञी उते मानियूं ॿोड़ पचाइनि। बाक़ी गंगूमल जो जेके हक़ीक़तूं आहिनि उहे इहे ई आहिनि। जेका इंफॉर्मेशन आहे त मलिक असद सिकंदर उन ते हमिलो करायो आहे ऐं उन जा माण्हू हुआ। ज़ाहिर आहे क़ोहिस्तान ते उन इलाही सारो लिखियो आहे, क़ोहिस्तान ते उन आवाज़ु उथारियो आहे। हाणे क़ोहिस्तान जे गैरतमंद माण्हुनि खे खपे त उहे सुजाॻी पैदा कनि, उहे पंहिंजे दिलि मां ख़ौफ़ कढो। कनि पकिड़े त ॾिस शींहं ॿकिरीअ अथई, ख़ौफ़ ख़ुदा जो रखो। बाक़ी माण्हुनि जो ख़ौफ़ न बाबा, माण्हुनि जो ख़ौफ़ कहिड़ो, अलाह जो ख़ौफ़, मालिकुल मुल्क जो ख़ौफ़, ख़ौफ़ ख़ुदा जो हूंदो त पोइ इहे सभु जेके बि आहिनि न, तातारी भातारी भोतारी, इहे सभु जेके आहिनि कुकड़ थी वेंदा। गंगूमल जे लोफरनि जी गिरफ़्तारी जे लाइ असां मुतालबो था कयूं त उन्हनि खे जल्द जल्द गिरफ़्तार करे कानून जे कटहरी में आंदो वञे ऐं गंगूमल सां इंसाफ़ कयो वञे। असीं गंगूमल जे लाइ दुआ घुरायूं।